मैं नहीं देख सकता। कोन ला? कोन ला देखूं बता, तोला देखूं। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, अभी हो चुके हे शाम के बेरा, तो अभीचे मतलब सो उठे हूँ, ओकर बाद कुछ खाए पिए हूँ, ओकर बाद मैं सोची कि थोड़ा छत कोती टहले बर चले जाथन, तो छत कोती जावत तको हूँ, काबर कि ना अभीचे बारिश होइस हे करके मम्मी बतात रहिस हे, मैं तो सोए रहे हूँ तो मोर पता भी नहीं है। तो हवा भी चलत हे, देखो मस्त ठंडी ठंडी हवा भी चलत हे, मजा आ जाथे ऐसे मौसम देख के। तो मौसम तो एकदम जबरदस्त हे संगवारी हो, पर दोपहर में का है बहुत ही ज़्यादा गर्मी हो गे रहिस हे, ओकर बाद बारिश होत हे, मतलब कुछ ऐसे ही दिन चलत हे, मतलब कि दोपहर में गर्मी हो जाथे, ओकर बाद बारिश हो जाथे। अब ऐसे ही चलही, काबर कि अब मम्मी बोलत रहिस कि जेठ में ऐसे कुछ होथे, ऐसे करके बोलत रहिस हे। मोला तो उतना कंफर्म मन सब पता नहीं है, है ना। तो संगवारी हो, बहुत झन संगवारी मन ये भी कमेंट में मोला करत रहिस हे कि दीदी ते हा अपन जो साड़ी पहनथस ओकर ड्रेपिंग वीडियो बना ना करके। तो संगवारी हो, ये चीज़ हा मैं हा अपन लाइव सेशन में भी आप मन ला बताए रहेंव, लाइव स्ट्रीम आए रहेंव ता, काबर कि ओमा भी बहुत झन कमेंट करत रहिस हे कि अपन जो साड़ी पहनथस वो तरीका ला बताना, मोला बहुत ही ज़्यादा पसंद आथे ऐसे करके। तो संगवारी हो, ये चीज़ हा तो पॉसिबल नहीं हो पाए मोर से। अगर हो जही कभी, अगर मोला कंफर्टेबल महसूस होही वो चीज़ ला मोला बताना, तो उहू चीज़ ला आप मन ला बता दूहूँ। पर अभी वो चीज़ के लिए मैं कंफर्टेबल फील नहीं करत हूँ मैं हा वो चीज़ ला बताए के लिए, तो वो चीज़ ला माफ़ करहू, मोला बताए के लिए मैं नहीं बता पाऊँ, है ना। तो चलो फिर चलथन नीचे, काबर कि ज़्यादा टाइम तक छत में रहना मोला अलाउ नहीं है, मतलब मम्मी मन बोलथे कि ज़्यादा टाइम तक मत आएगा छत में करके, तो फिर मैं चलत हूँ नीचे। मम्मी लगाए हुए मोगरा के फूल, मोगरा के फूल नहीं, मोगरा के पेड़ तभे फूल खिलही ना, तो कली वैसे सुगंध कुछ नहीं है, काकि रात में फूलही ना तो फिर मस्त है ना, मस्त फूल खिली है। तो चलो संगवारी हो, आप मन हमर ब्लॉग वीडियो में बने रहो। देखो आज के हमर ब्लॉग वीडियो में का है, का स्पेशल है तेला, ठीक है। तो संगवारी हो, फाइनली शाम हो चुके है, दिन ढल चुके है, तो हमर तुलसी माता में भी दिया अउ अगरबत्ती लग चुके है। तो दिया अगरबत्ती लगाए के बाद में अभी मैं आ गई हूँ किचन में, काबर कि शाम को चाय बनाए बर। अभी गर्मी के दिन में काकर काकर घर में चाय बनथे, कमेंट करके बताओ। तो ये देखो, चाय हा अभी बनते है और मैं हा ए तरफ ला डले हूँ कलिंदर। तो अभी कलिंदर ला धो धा के ला डले हूँ। और तो चलो संगवारी हो, वीडियो ला थोड़ा से फास्ट कर लेथन, स्पीड में कर लेथन। तो अभी गर्मी के दिन चलत हवय ना, तो फिर भूख ज़्यादा लगथे, मतलब कि दिन हा बड़े हो जा रथे, तो फिर ओकरे कारण भूख बहुत ज़्यादा लगथे। तो ओकरे कारण शाम के समय में मैं कलिंदर ला काटत हूँ। तो देखो संगवारी हो, फाइनली कलिंदर मन मस्त कट चुके हवय। और एला मम्मी और पति देव, पापा, एक मन के लिए, सबके लिए प्लेट मन में निकाल देत हूँ। काबर कि अगर ज़्यादा भी शाम हो जी ना, तो फिर खाए के इच्छा नहीं करे, और खाना खाए के समय भी हो जाथे, है ना। चलो फिर दे के आथन पति देव, नहीं, मम्मी ले पहले दे देथन। ये देखो, चलो। नमक डालना रहिस का कलिंदर में? ते बाद में खाबे, तभी खाबे जी। बीजा कहाँ निकली? ओमे सब अंदर अंदर में रथे, ओमन तो खात जाबे त निकलत जाथे तहान ओमन ह। तो मम्मी ला तो दे के आ चुके हूँ संगवारी हो, तो अब ये वाले हिस्सा ला ना मैं खाऊँ, काबर कि पति देव हा तो फिर बोलिस हे कि नहीं, अभी नहीं खाऊँ, बाद में खाऊँ करके बोलिस हे, काबर कि ओकर भी थोड़ा तबियत पानी ठीक नहीं चलत हे और ठीक नहीं लगत हे, ओकर कारण बोलिस हे। मैं डाल देत हूँ थोड़ा से नमक। कौन कौन संगवारी मन ला ना कलिंदर में सेंधा नमक डाल के खाए में बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे, टेस्टी लगथे। मोर असन पसंद काकर काकर हे, तेला कमेंट करके बिल्कुल बताहू, ठीक है। संगवारी हो, फाइनली आ चुके हूँ खाना वाना बनाए के बाद। अभी देखो कैसे लरघाए सुते हे, काबर कि एकर तबियत ठीक नहीं है बेचारा, 4-5 दिन हो गए एकर तबियत खराब हे। और एकर का तबियत खराब हे तेला तो आप मन ला मैं बता नहीं सकूँ, इसी टाइप से तबियत खराब है। पगला। अगर तबियत खराब है तो वो हंसी मजाक से ऐसे इंसान हरे हो ना। संगवारी हो। हाँ, अनाउंसमेंट मैं करत हूँ। तबियत खराब में हालत पस्त हो गई। आप मन देख के लगथे होही मोर शकल देख के एकदम बड़ मानुस जैसे दिखत हो। चलो पता नहीं। तो संगवारी हो, एकर सच में बेचारा के बहुत ज्यादा तबियत खराब, हमन तो तबियत खराब होथे तो एकदम लरघा के सूत जथन, काकरो संग बात नहीं करन, हंसी मजाक नहीं करन। पर एला देख लो, कैसे हंसी मजाक भी करत हे, पर 4-5 दिन हो गए, थोड़ा डाउन हो गए, तबियत खराब हो गए। तो एकर लिए लाहूँ, ये देखो कलिंदर लाहूँ काट के, ताकि लाली कलिंदर। ये तो कलिंदर वाला गाना तो कोई, पर मोला याद नहीं आवत हे। ए वो कलिंदर चानी, तो आँखी में निकले पानी। वाह। तो ये है ना, मोला खवाही करके धर के बैठे हैं, तो फाइनली चलो कम से कम वीडियो के बहाना में ही तो अपन हाथ से खावत है ना। फिर रख दे। कैसे सोवत है? मैं नहीं देख सकता। कौन ला? कौन ला देखूं बता, तोला देखूं। तो एकर तबियत का चीज में खराब है, बता रहे हो? संगवारी हो, तबियत ना ऐसे टाइप से खराब है कि अपन समझ सकते हो, गाँव गए ना तो फुल तेला फूला खा के आए। गाँव के साथ नहीं, हाँ। कुकरी सब्जी खाते तेरे कारण तबियत खराब है। चल ना गाँव कोई। देखो पापा साथ कैसे नखरा मारा। पापा। कैसे पापा, कैसे लगी लाली कलिंदर? मीठा लगी थे? खट्टा लगबे नहीं करे वो। तो जाने हाँ, एला ना कब से मैं बोला था, 4-5 दिन हो गए डॉक्टर यहाँ जा करके, तो जावत भी नहीं है, तो जाना दूसरा मतलब भेजथे, एकदम झगड़ा कर करके भेजथे डॉक्टर यहाँ, अपन दरी हुआ थे, तो अपन आ जावत नहीं है, जाना जी। संगवारी हो, डॉक्टर के पास जाए बर लगही, बिना डॉक्टर के पास जाए तो ठीक नहीं है। मेडिकल से ला ला के खा लेथे, पर जाए नहीं, काबर कि सूजी से डराथे, सूजी से। फिलहाल अभी मैं बहुत ज्यादा पस्त हो गया हूँ, तो फिर चले के हालत में नहीं हूँ, मतलब चले के मन नहीं करत है। हालत में हूँ लेकिन चले के मन नहीं करत। देखो, इसमें तो मैं लेगो के मन करत। मिठाइया चढ़ा के। तो पहले अपने आप ला ले जा, मोला ले जावे ते यहाँ। तो बहुत दिक्कत के बात है संगवारी, बहुत बेकार लगत मगर। हाँ। खवा दे बोला तुम, तब वो नहीं खवा दे, मोटी भैंसी है। ओ, ए ले। एला बोलथे, का बोलथे? का बोलथे? बोल ना। पत्नी का दुलार। पत्नी का दुलार। बीवी का मया। तो देखो संगवारी हो, ए असने खवाथे। मैं पूरा बीजा बीजा है, तेला बीजा के साथ में खवा। अरे तो मुंह निकालत नहीं जावे था। मुंह कैसे निकाले? हाथ से निकाल। हाथ से मैं कैसे निकालूं बोला मैं? नहीं निकले जी, हाथ में पता निकालते हो मन सब। मैं नहीं जाना, निकाल के देता बस। तो मैं मशीन है रो। ये देखो, अब नहीं खाऊंगा तो भाग बोले। इसने पति काकर काकर होही तेला कमेंट करके बताहू। एकर बीजा निकाल के दे, तेला मुंह खवा, ऐसे कर करके बोलथे तेकर। एकर बहुत नखरा रथे। धर, ये बिना बीजा वाला है। तबियत खराब रथे तेकरे ऐसा रथे। कैसे? फुल सेवा मांगथे मोर से। अब करे वाले बिल्कुल नहीं। नहीं करो, नहीं करो, नहीं करो, नहीं करो। हाँ, तो कैसे किधर? भौंकलू है पूरा। तो चलो संगवारी हो, एला डॉक्टर के घर भेज देथन, ओकर बाद ही मिलहूँ करके जात नहीं है ना। अभी मन बताओ, तबियत खराब है तो फिर डॉक्टर के पास जाना चाहिए कि नहीं जाना चाहिए करके इतना समझात हन, जा, जा, जा करके। काबर कि अगर बढ़ा दी ना तो एकरे परेशानी हरे, अरे है ना? डॉक्टर के पास के दवा तो खाओ यार, नहीं होइस ठीक ना तो अब डॉक्टर के पास जाए बर लगही बोला तो। डबल जाना भाई। तो जाहूँ ना भाई। तो कब जाबे? दवा तो खाओ ना, बिना दवा खाए कब खाना खाए? दोपहर में खाओ। 3 दिन हो गए लगातार खाता ना। कल वो खा रहे, कल सुबह शाम खा रहे, नहीं खा रहे। तो खाली पेट सोए बस, है ना? क्या? हैं, झूठ काबर बोलथे? तो चुपचाप डॉक्टर के बाहर निकल देना। तो संगवारी बाद में मिलहूँ। मत मिल। काबर नहीं मिलबो, ले बता। काबर नहीं मिलो? देखो बोल के खसकत हे। यो, अभी आप मन ला मैं दो ठो नया नया ब्लाउज सिले हूँ, मतलब कि नया डिजाइन के, वो डिजाइन आप मन ला मैं दिखावत हूँ, ठीक है। तो सबसे पहले आप मन ला दिखावत हूँ, फिर ओकर बारे में आप मन ला बताहूँ। तो ये वाले कैरी बैग में ही, ये देखो, फर्स्ट ये, सेकंड भी दिखात हूँ। संगवारी हो, ये देखो, ये हरे नया ब्लाउज डिजाइन, जेला मैं हा अपन से डिजाइन करे हों। मात्र गोल गला हे और यहाँ पे बना हों गुलाब। ये देखो, गुलाब, मोती जो भी हे, यहाँ पे पूरा ये ब्लाउज ला मैं ही डेकोरेट करे हों। अगर ये वाला डिजाइन ला आप मन ह देखना चाहत हो तो रीना फैशंस में जाके आप मन ह ये वाला डिजाइन कैसे बने हे ओला देख सकत हो, अउ आप मन भी वाले ब्लाउज डिजाइन ला बना सकत हो, है ना। तो ये वाले भी डिजाइन ला दिखात हों। ये हरे ब्लैक कलर के ब्लाउज, जेमा पाइपिंग देवाए गे हे अउ कुछ फ्लावर पैटर्न बने हे। ये देखो, और यहाँ पे भी फूल बने हे और छोटे से लटकन। तो ये वाली भी डिजाइन ला अगर आप मन देखना चाहत हो तो रीना फैशंस में जाके देख सकत हो। तो संगवारी हो, अइसने आप मन ह नवा नवा जो डिजाइन देखना चाहत हो ब्लाउज कलेक्शंस में, तो मतलब ब्लाउज कलेक्शन के मतलब है कि आप मन ला नवा नवा डिजाइन देखे बर मिलही, तो वो आप मन ला रीना फैशंस में जाके देखे बर मिलही, सीखे बर मिलही। तो जे संगवारी मन ह अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो वो वाले चैनल ला, रीना फैशंस ला, और सिलाई सीखे के इच्छुक रखत हो, अपन मन में जिज्ञासा रखत हो, तो बिल्कुल जाके रीना फैशंस ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो, है ना। तो ये दोनों डिजाइन ह आप मन ला रीना फैशंस में जाके मिल जही। अगर आप मन कोन कोन अपन ब्लाउज वाला डिजाइन में बनाना चाहत हो, तेला बना सकत हो, ठीक है। तो चलो फिर अभी पापा ला खाना देहूँ, कुछ टाइम मिलिस हे तो फिर मैं एती आके मैं सोचे हों कि बता देत हों आप मन ला करके। आज के मोर ब्लॉग वीडियो ला बस अतने दूरिया तक रखत हों। वीडियो मोर पसंद आगे होही तो वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक करू। अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो तो हमर चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर दू और कमेंट करे बर तो बिल्कुल मत भुलाओ संगवारी हो, काबर कि आप मन के कमेंट से ही हमन ला प्रोत्साहन मिलथे। अगर कुछ भी वीडियो में गलत हो तो तहू ला बताए करो और अच्छा लगथे वो मोमेंट ला बताए करो, ठीक है। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय, टाटा।